SM की भोजपुरी कहानी चैनल में रउरा लोग के स्वागत बा। दोस्तों, आज फिर से हम एक नया कहानी लेकर आ गइल बानी। दोस्तों, अगर ये कहानी अच्छा लगी तो लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब और बेल आइकन भी दबा देब ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। त आई एक नया कहानी सुनावतानी जेकर शीर्षक बा पीपल के चुड़ैल। एक दिन के बात बा, मुन्नू अपन नानी की कहानी सुनावे के जिद करे लागल। मुन्नू के माई लकड़ी के चूल्हा पर खाना बनावत रही। नानी कहली कि हमरा कोई कहानी याद नइखे। त नानी के बात सुन के मुन्नू ठुनके लागल। नानू ओकरा के ठुनकत देख के कहली कि आज तारा के हम कहानी ना, एक सच्चा कहानी सुनाई। तू झटपट जा अपन ममेरा भाई बहन के भी लिया के आव, न तक कहानी सुनैला के बाद उन्हीं के कहियसन की दादी फिर से कहानी सुनाव। मुन्नू ई बात सुन के उछलत गईल और अपन ममेरा भाई बहन के कहलस कि चला चला जल्दी, नानी आज कहानी सुनैहन। मुन्नू के ममेरा भाई बहन स्कूल बैग में अपन कापी किताब जल्दी जल्दी रखलसन और नानी के पास चल गइलसन कहानी सुने। नानी कहानी सुनावे शुरू कैली। कहली कि एक दिन के बात बा कि तहार नाना जी के दादी एकदम नवेली दुल्हन रही। शादी के कुछ वक्त बाद ही होली के त्योहार आइल। उ तेल में पूरी छानत रही और उ अपन चेहरा पर घूप तनले रही और दादी के सास उनका के कहली कि पहले पूरी छान के ठाकुर जी के भोग लगइह, तबे कोई खा सकता। अब उ पूरी छाने शुरू कैली। तबे एक नाक से बोले वाली मोहकत मेहरानू आंगन में आइल, एक टूटल पीतल के कटोरा लेके उनका आगे खड़ा हो गई और कहे लागल, पुंदीन दे। उस सड़ल हाथ के देख के उनका त लागल कि जैसे उकाइए बरी। उनका अपन सास के बात याद रहे कि पहले ठाकुर जी के भोग लागी तबे कोई खा सकता। एह से उ का कैली कि कलछुल में गरम गरम खौलत तेल लेली आ उ महकत मेहरानू के हाथ पे तपाक से रख देली। अब तो उ औरत कटोरा के पटक कर चिल्लाए लागल और भागे लागल और भागते भागते कहे लागल, पुनियो न देलस हाथों जलाइनस, पुनियो न देलस हाथों जलाइनस। जब वो अपन घोग उठा के देखली तो देखली कि उ तो औरत ना, एक चुड़ैल हिया। ई देख के तो बेचारी डेरा के बेहोश हो गईली। उ चुड़ैल एक पीपल के पेड़ के पीछे जे बांस के झुरमट रहे ओइजे से आई रहे। थोड़ा देर बाद उनकर सास अइली तो उनकर मुंह पर पानी मार के उनका होश में लैली। तब दादी उ चुड़ैल के कहानी अपन सास से सुनावे लगली। तब उनकर ससुर एक तांत्रिक के बुलैलन और घर के बनवा देलन। तब से उ चुड़ैल एने ना आवेले। तीनों बच्चा नानी के कहानी सुन के डेराए लगलन जा आ तीनों लइकन अपन नानी में चिपके लगलसन। तबे नानी के फोन घों घों करे लागल तो मुनुआ उछल गल कि जैसे चुड़ैले आइल बा। ओकरा के उछलत देख के रानी और मोहित भी कस के नानी के पकड़ लेलसन। नानी हंसते हुए तब फोन उठैली और बच्चा के लेके कमरा में चल गईली। अगला दिन सवेरे सवेरे मुनुआ के अपन घर जाए के रहे। ऐसे ओकर माई सब पैकिंग शुरू कैले रहे। ओ दिना ओकरा खाना में दाल पीतल के कटोरा में मिलल तो उ सोचलस कि ई त कटोरवा लागता कि चुड़ैले के ह। जाए के जल्दी में ई बात त नानी से ना पूछ पैलस, लेकिन अगला बार उ नानी से एकरा बारे में जरूर पूछी, इहे सोचते चल गई। सोचते हुए ट्रेन के खिड़की से नज़ारा देखते हुए अपन घर पहुंच गई। तो दोस्तों, ई कहानी रउरा लोग के कैसन लागल, ई लाइक और कमेंट के द्वारा हमरा के जरूर बताई ताकि हमार उत्साह और बढ़े। कहानी एजे ख़त्म करतानी, फिर एक नया कहानी के साथ हाजिर होखम। धन्यवाद।